ये क्या है? क्या भाई है ना काहे बार बार लेके आवत रह चल जाता रह लेके आवत रह चल जाता रह का नौटंकी होता का कोनो ड्रामा रमा करत रह गरमात क्या है बड़ा इतना गरमाई नहीं यार सवेरे सवेरे का टाइम बाबी दुकान खोली ना बोनी बोलना बाटा बोला तू आवत रह पहले ही आके हेंग देखावत रह लेके चल जाता रह देखावत रह लेके चल जाता रह तो माने बहनी ना भरी तो केहू आई ग्राहक तोरा से मार कर लेबो मार करे के बात का बा भाई तेरा का लेबो बोल हम देवत नहीं तू बार बार आवत रह देखावत रह फिर चल जाता रह उठक बैठक करवैले बार हमरा से तू काहे ऐसे करता रह हम तारा कनी उठे बैठे के अरे भाई तो गाहा का आदमी उठ के खड़ा नहीं भाई का लेबो तो तार समस्या बा ना काहे उठत रह तू तारा कनी उठे के अरे भाई तो तारा लेवे के का भाई तो बतावो ये तो नहीं के याद पड़त एंग पूछब तब नु हम वैसे आओ तनी अनी सामान लेवे 100 रुपया के आओ तनी तो भोर पड़ जाता हमनी तो काली तो काम करो जाके घरे पूछ के आवो काहे खातिर हमर टाइम खोटी कइले बरा सवेरे सवेरे अरे यार तारा के कनी है कि तू उठ के कुर्सिया से जी बाहर आवो नानू कनी हो ना कहला तो हमार भाई काम बा गाहा का तो उठ के खड़ा होए के ओकरा से पूछे के कि का लेबो ना लेबो तो पूछबे नु करबे यार तू तो झगड़ा करत रह यार काहे झगड़ा करम यार तू हमर दुश्मन हुआ का तू का लेबो हमरा के बताओ जा बैठ जा हमरा जब याद पड़ी तब नु ले जा पूछ के आवा जा बैठा सवेरे सवेरे आओ तर दिमाग खराब करे ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ याद पड़ गइल बोला पूछ क्या गइला अरे यार हो जी गने तो याद पड़ गइल याद पड़ल नु का लेबो तू बोलो ना 100 रुपया सामान नु चाहिए तरा हां तो दो ना यार हम देवत नहीं तरह का 100 रुपया का सामान दा अजीब दसा बोला कि 100 रुपया सामान चाहिए हैला 105 रुपया के बाद 5 रुपया तरह का छोड़ देनी 105 रुपया के बाद हाँ 5 रुपया तरह का छोड़ देनी जा 100 रुपया में दे देनी जा कितने दिमाग लगेता तो हाला नानू होई यार दिमाग तो हम लगाएम कि तू यार दिमाग खा के रख ले बड़ा सवेरे सवेरे जा ठीक बात धन्यवाद बा भाई हाँ जा खुश रह जा साला 100 रुपया कमाई भइल भोरे भोरे एगो तो बोहनी बट्टा ना होत रहे ओकर बाद से आके डरामा कइले रहे ए भाई हाँ भाई ओकरिया का जो किटवा लाई रह तार लोग से कुछ लेके गइला का हाँ 100 रुपया के चॉकलेट लेके गइल 100 रुपया के हाँ। तुम देखइबे पैसा हैला तो हाँ 100 रुपया बा ए भाई ये पैसा हमनी के हो तहार हो हम मार दे हमनी के पैसा आप अच्छा यार है ने हम चॉकलेट बेचनी अभी 100 रुपया के चॉकलेट बेच के अब धरते बानी पॉकेट में तलक तार कैसे हो गइल ए मर दे ओकरिया का जो किटवाला चोर लई हमनी के पैसा चोरा के लेके बोला का भाई हां हमनी के पैसा है अरे यार अभी हम चॉकलेट बेचनी ओकरा से 100 रुपया दे के गइला तू कहत रहा हमार तू चॉकलेट ओकरा के नु देला हो ओकरा से समझ ई पैसा हमनी के चल भाई चल चल